सुनीले की नाथ बिना जात के कहाइले भक्त लो बोलावेला तो दौड़ल चली जाइले सेवारी बेचारी रोज अरे डगर निहारी तब वो कर जा करौरा झूठ बैर खाई लक्ष्मण घिनैले बाकी रउआ ना घिनाइले एगो भिलनी के झूठ बैर जा करौरा खाइले नारी द्रौपदी के बेरी अरे कैनी न तनिको देरी साभा बीच जा करौरा साड़ी के बढ़ाई और तने मेनवा के कम करी मेन के और तने गोल करी गोल हेल चली भैया बड़ी सुंदर कथा सुननी अभी देखिए हरण हरण कम करी हरण के कम कीजिए मास्टर बढ़ाइए बक्सा के बड़ी सुंदर कथा चाचा सुननी अभी रुक्मिणी के शादी ना भइल तले शाम के शादी हो गई दुल्हन आ गई अच्छा लगल जेकरा जौन बुझाला उ गावेला आ ना समझ में आवला तो हिया महटी आवेला कथा गइल बन में सोचा अपना मन में वाह वाह एगो राजा रहले खैले खाजा उहे हाल बा चली पहले को भजन बुढ़वा लोग के बाद ओकरा बाद नौकू बाबू लोग के बाद हेल अब नौका में जब हाथ नौकल में तो लगाओ के परी नो गोल करो ना यारी करेगे हेल पहले पुरानिया लोग के एगो आध्यात्मिक गाना बे पर ध्यान से सुने के बाद आई गाना चटनियों खानी लगी अरे हुआ देखो तो सारा दुनिया के तमाशा इतने गोने में बा वाह वाह देखी चाचा जी भी गार्जियन बा कितना बेस खोल दे बड़ा यार बेसव कम करो इस शरीर चाचा देख ली लहंगा महनार बाजार में मिल जाई ई गहना बाजार में मिल जाई ई झुमका मिल जाई ई ठोप उठलाली कनवाली सब मिल जाई जौन है चमड़ा रूपी लहंगा बा ना एकरा कंपनी के पता बा ना एकरा दुकानदार के पता बा आ ना एकरा टेलर के पता बा ऊ कैसन इंजीनियर बा ऊ कैसन दर्जी बा कि हमनी के माई के पेट में जाके लहंगा सी के कब जाके सियले बा कब पहिरौले बा आ एक बेर पहिरौले बा तो जीवन में दोबारा ना पहिराई आ ना दोबारा केहू के पहिरे के मिली एक गाना के खूब ध्यान से सुने रउआ सुने जी बड़ भाई जी हाँ जी ऐसन सुंदर लहंगा और कम करो हो ए मेनवा के कम करो यार हेल बेसवा कम करो हेल ऐसन सुंदर लहंगा ई मिलल होई महंगा एकरा के रखी है संभरिएरा
पुरनका बक्सा में देखो हाथ जाता ऐसा सुंदर लहंगा मिलल होई महंगा एकरा के रखी है संभरिए एक कुंवर भैया एकरा के रखी हो आरे संहारिए राम कब आई कोनो तय ने खे भैया अचके में आई है बिना ना बतई है अचके में आई है बिना ना बतई है जाए के परी ससुरारी कमलवास भैया बड़ी नीमन कलाकार है लेकिन नीमन होके अपने के बाउर बनीले मुकेश लोथा एगो कलाकार होवे और हमनी के कलाकार जी भी कलाकार बा कलाकार के कोनो जात न होला जात के नाम कलाकार हो ना के छोट हो ना के बड़ हो आ मुंह से निकले के राजकुमार के लइका बा कम से कम भाई तो कह सकता नहीं ये राजकुमार भैया के लड़का किसी कलाकार को तौहीनी न करे किसी को अपमानित न करे आप सम्मान नहीं करेंगे बड़ बुजुर्ग बच्चे को सम्मानित नहीं करेंगे काम वाला पर सम्मानित करबो राजकुमार के लड़का बा राजकुमार के हुए भाई ना हुए आदमी ना हुए एगो कलाकार के बाप के हम कलाकार होके इस जवान बोले के चाहेंगे यही पर कंट्रोल करे के बाद हालांकि का कंट्रोल करबो तो हमरा बुझाता जे बासे घाट पर कंट्रोल हो अब जाए के समय हो गइल बा हाँ हाँ भैया और हेकर गणित देखली चाचा जे सुनता पुरनिया ये दुनिया है दुनिया दुनिया दुनियन दुनिया इस दुनिया में दो ही चीज का महत्व है बाकी दुनिया में तीसरा कोई स्थान नहीं है धरती है आसमान है रात है दिन हो जाएगा धर्म है अधर्म है सत्य है असत्य है आए हैं चले जाएंगे इसलिए दुनिया कहती है कि जग में सुंदर है दो नाम चाहे कृष्ण कहो या राम दुए जो जग में सुंदर नाम बा वही शरीर में भैया हाई जितना शरीर में मशीन देखता नहीं इस सब दुए अक्षर से इंजीनियर बैठौले बा हेकर नाम बाल दू अक्षर इह सर दू अक्षर
इह कान दू अक्षर, इह आंख दू अक्षर, इह नाक दू अक्षर, एमे दू गो बछेद दू अक्षर, इह ओठ दू अक्षर, अंदर बा दांत दू अक्षर, ओकरा अंदर जीभ दू अक्षर, ओकरा अंदर कंठ दू अक्षर, गाला दू अक्षर, छाती दू अक्षर, पेट दू अक्षर, डाढ़ दू अक्षर, जांग दू अक्षर, पैर दू अक्षर, पीठ दू अक्षर, बाह दू अक्षर, हाथ दू अक्षर। एमे दुगो औरी बजाना का नाम हम ना धरे। एकरा पीछे कौन राज बानू? ऐसे कि दुनिया हतुए को के महत्व बा। राची रची के रंग रंग रे जावा, पाँच ही रंगवा के सारी राची रची के रंग रंग रे जावा, पाँच ही रंगवा के सारी हीरा रतना बड़ भाई हो ना रहो दुनिया में तो हम कितना पुका फार कर रहे। हीरा रतना जतन नहीं कैला, हीरा रतना जतन नहीं कैला, लेके बनावाला का बारी राम। हीरा रतन जतन नहीं सारा दुनिया का तमाशा बकोसे में बा। आप मंदिर का सेवा करते हैं, मंदिर आपने बनाया है और ये मंदिर मालिक ने बनाया है। उस मंदिर में पत्थर है और इस मंदिर में स्वयं वह मालिक रहता है। मंदिर पे एगो ईंटा फेंक दिया था तो बगावत हो जाता, हिंदू मुस्लिम हो जाता। हेकरा पर लोग बम मार देता, लाठी मार देता, भाला मार देता, चाकू मार देता। वो मालिक के कितना बुझात हो क्यों हो हमरे बनावल मकान हम ही रहतानी आ लोग हमरा के मारता। और देखी ई 5 गो मेटेरियल से मकान बनल बा और रउआ मकान बनाइले 5 गो मेटेरियल से। हेकरा में 5 गो का लागल बा? छित, जल, पावक, गगन, समीरा।
तो ई मसाला जौन बनल बा ब्लड से बनल बा। आ रउआ जौन मकान बनल बानी 5 गो मटेरियल से बनल बानी, वो मकान है यो मकान। ओकरा में लागल बा ईटा, बालू, सीमेंट, गिट्टी, रॉड। पानी से बनावल बा। ओकरा में केमिकल डालता ये नोनी ना पकड़ी, प्लास्टर ना खराब हुई। एकरो में मिस्त्री केमिकल डाले बा व्हाइट ब्लड, जाना से डेंगू ना हुई। सारा है ललका ब्लड रह जाओ और केमिकल सफेद का निकल जाओ। अबे एम्स में भर्ती हो जाएगा तो प्लेटलेट्स गिर गई, प्लेटलेट्स कर प्लास्टर बा। क्षितिजल पावक गगन समीरा, 5 को से भइल तैयारी जहिया जैबू कितना सताई मलिकवा। इस साबुन से शैम्पू से ना धोवाई। अदनी एगो मोटरसाइकिल एजेंसी से निकला था तो सर्विस बुक मिलेला कि इतना दिन पर ग्रीस मोबिल बदलाई, लेकिन इतना कीमती मशीन आज लेकर सर्विसिंग भाई। ऊपर से साबुन सेंट इतर लागता, लेकिन जन मशीन मालिक बनल बड़े आज ले मूर्छा एक धोवाईला। ई मूर्छा वही जी धोवाई अब बहुत मार मारी। अरे कहता विजेंदर कि सोचा न तनी अंदर, धोबियो न धोवे कैसा करा कर रखी है संभारिए। ऐसा सुंदला हंगामी लल होई महागा, करा कर रखी है संभारिए। अब रुआ के विवाह में ले चल।